रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि
रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं
सम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्ड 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 सम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम्
रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि
शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम्
छायामारतण्ड सम्भूतं तं नमामि शनश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं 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 छायामारतण्ड सम्भूतं तं नमामि शनश्चरं नीलाञ्जनसमाभासं
समाभासम् रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं
सम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामारतण्ड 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 सम्भूतं तं नमामि शनश्चरम् नीलाञ्जनसमाभासम्
रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्